के डेट फिक्स होत हे ना। आज मोबाइल अच्छे पकड़े रहते हैं। जल्दी अगवा के आ। तेरे नाम के हर की नस भी तो सांसों के गले का हार किया। दुनिया भूली और सिर्फ तुझे, हाँ सिर्फ तुझे ही प्यार। जय जोहार संगवारी हो, आज के एक नए ब्लॉग में आप मन के स्वागत हे। हमन जावत हन घूमू। लड़की मतलब बहू ला पैसा पकड़ावे, है ना रे? आर्या, ते का देबे? चॉकलेट देबे मामी ला, बिट्टू घर के मामी ला। चलो चलो घूमो। उसको एडिट करते बन जाता है ना? हाँ, काट काट के बनाते रहते हैं। हाँ, हाँ। चलो। हाँ, ले, अपन हिसाब से रखो। बाद में वीडियो बना। आज की चर्चा, आज की चर्चा, आज की चर्चा यहीं बर्खास्त किया जाता है। शादी के डेट फिक्स होत हे ना। आज मोबाइल अच्छे पकड़े रहते हैं। जल्दी अगवा के आ। आओ दीदी। एक झन के कोरोना काल में ये भांची घलो इस करे थी कोरोना काल में। हाँ, भी आ रहे। ये जहाँ ले वहाँ का कहते हैं, हमारे यहाँ का पापा माँ। कई ठो ली। जल्दी भेंट की तैयारी करत हन। बाबू, पापा। तो वीडियो बनात हे, समधी भेंट होवत हवे ना। दीदी हम फोटो खींचत चलते हैं। नहीं। फोटो वोटो खींच लिया, खींचा था। खींचा तो हाथ भैया। माँ के पकड़े ही निकल गए मौसा के। पगड़ी वाला ही अच्छा नहीं है। जोहार, जोहार हो, कुटुंब तो वही समधी भेंट नहीं होता। अरे चल, दूसरा खड़े हो। ए जी, देख, कुर्सी में कहाँ बैठे, सब ती खड़े हो। कहाँ जात हो नोनी? ए दे दे। बाथरूम। अभी नहीं करी का? कह दे बुआ को तिलक दे बुआ को। आप पूरा ले रहे हैं क्या? पूरा फुल साइज? हाँ, मैं जो करके अपने मैं भी डालूंगी, दादी को लेके। अरे वाह, पूछे तक नहीं है। मम्मी जानेगी हम। वही तो अभी परिचय भी बताना है। हाँ ले, हाँ ले, हाँ ले, चलो। बांधे थे कि निकल गए। पगड़ी निकल गई। कुटुंब समाज की जय। जब फुग्गा फुला रहे हैं, फुग्गा वाले हो। और फुला के दिखा। अरे वाह, ये तो बैलून बन गया फिर। खाना वाला पत्ता मिल गया, खाना वाला पत्ता मिल गया। देखो, देखो, खाना खा ल बैठ गए रहे सब जने। आज रोटी जमावत हे। आर्या, का खाथस? पूड़ी? खीर भी आ गया, खीर आ गया आर्या। सॉरी, अपना क्या खेल लिया? खेल लिया, पी लिया, अब रोटी खा रहे हैं। डीप करके अच्छा लगता है। चम्मच। देंगे चम्मच। फोटो सेशन चलत हे सबके। लेना वो बुआ होइस।